इस बात पे नहीं, क्याहें बात पे, तेरा मेरा कोई रिश्ता कोनी। गांठ मार ले इस बात के। सुण, फिर तन्नै कोनी करणा के ब्याह मेरे तै? कदे या बात हो जा, तेरे दिल की बात दिल में ही रह जा। कोई बात कोनी बेटी, फिर उरे बुला लियो ना, माला घलवा देंगे। चुप! मार इसने, दुश्मन बचना नहीं चाहिए। मैं सिखाऊंगा इसने प्यार करना। न्यू कर, छोरी भीतर ले जा। अच्छा, तो इसमें भी मेरी गलती है के तू मेरा इंतजार करे है? और क्यों करे है तू मेरा इंतजार? या बात तो तम सही कहो कि इसका घर बस जा, लेकिन इसका घर भी जदे बसेगा जद इसका निशु गेले ब्याह होगा, यो जदे राजी रहेगा। मन्नै तो न्यू डर लागे, जे इसका ब्याह ना होए ना, यो किमे अपनी गेले कुछ कर ना ले। निशु ए, ए निशु, ये मन्नै बर्तन भी धो दिए, लिकड़ आ इब तो बाहर नै। आगी भाभी, के कहो हो? तेरे तै कही थी ना, उड़े चालना है तन्नै मेरे गेल। चल, चालां। तो भाभी, मैं नाटी तो थी, मैं कोनी जाती उनके। आप हो आओ, एक बात बताओ, मेरा के काम? काम के हो था, मेरे गेल जाणा सै, मैं एकली ना जाऊं। भाभी, तू चली जा नै, तन्नै बेरा ना मन्नै कोनी अच्छी लागती। नू नांडी, नू नांडी, आप चले जाओ ना। कौन कित हांडे है? कोई मन्नै भी बताओगा इस घर में के चाल रहा है? मैं निशु नै न्यू कहूँ थी, मेरी फ्रेंड के जाणा है, मेरे साथ चल पड़ती, एकली ना जाऊंगी। तेरी फ्रेंड के? हाँ, रजनी। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, तू करया था जिक्रा, बताओ। भाई, नू बता, वा तो तीसरे दिन बुला ले है रजनी, इब तीसरे दिन कौन जाके बैठे उधर? बेबे, तीसरे दिन कोई ना बुलाया करता। अरे किमे न किमे बात होगी, जिब तो तेरी भाभी बुलाई सै। अर या एकली जागी, इसतै अच्छा सै तू साथ में चली जा, इसका भी साथ बन जाएगा, हैं? भाई, देख, तू भी जिद करण लाग गया, मन्नै कोई जानता ना पिछाणता ना, नू कहेंगे या कौन आगी। बेबे, पहली बात है, बिना जाण पछाण के किते जाया नहीं करते, तू ठीक कह है। अर जिसके जां ना, तेरी भाभी नै तो जाणै हैं सुथरे ढाला, हमनै तो जाणै हैं, न्यू कौन कहेगा भला, या कौन आगी? अर जाण पछाण जाए तै बढ़्या करे। निशु, तेरा भाई ठीक कह सै, बाहर लिकड़ेगी जदे तो जाण पिछाण बढ़ेगी, अर वा मेरी फ्रेंड सै, अजनबी कोन्या। तो भाभी, मन्नै नू बता, मैं आड़े जाण पिछाण काढ के के करूंगी? मन्नै तो अपने घर नै जाणा है, आड़े थोड़ी रहूंगी मैं। ए, फिर आज बाजार में चालांगे, तू भी हांड आइए, देखियो। या ना न्यूए करे है हमेशा, इसका घर तै बाहर लिकड़न में जी कतरावै सै। फिर ये ना दोपहरा हो रहा है, मेरा कोनी जी करता, शाम नै है ना रजनी नै भी कह दियो और तीनों चाल पड़ांगे। ए, फिर के हो गया जब उसने बात कर रखी, दुकान पर जाणा है सूट साट ल्याणे खरीद के। भाभी, तू तो मानना कोनी। जिद ना लावै, तेरी भाभी ठीक कहन लाग रही सै, चली जाइए इसकी गेल। ठीक। आज, आज चाल पड़, फिर आगे तो कोनी कहूँ। तो आगे तो मैं नहीं जाऊंगी। ठीक सै, मत ना जी, आज तो चालेगी। आज, आज चालूं, भाई कह जाती। ठीक सै, चल, पर्स ले ल्या और फिर निकलां। अरे सुणे, अरे हाँ। एक बार मेरी जूती काढ दिए एक बार। ठीक सै। अरे हाँ, कदे उड़े 2-3 घंटे बैठ के फिर नू कह है ना, इब रुक जा निशु, अपना जब कहो ना जब आ जाइयो। देख निशु, 2-3 घंटा की तो कहती कोनी, टेम बाद भी लाग जा, फिर काम सारा निपटा के जब ही तो आवांगे। अरे के भीत कै हाथ ला कै आणा है बेबे, जाए पाछे टाइम तो लाग जाया करे। भाई, टाइम लाग गया है मानू हूँ, पर इनकी बातें कोनी खत्म होवे, ये मैं उड़े बैठी रहूंगी, मेरा जी कोनी लागे। निशु, कितना घणी बात ना लगाऊं मैं, तू चाल एक बार, और भी तो काम सै मन्नै घर के, वे भी तो करणे हैं, टेम ना लगावां। ठीक कहन लाग रही सै निशु, थारा लुगाइयां का बात करण लागे पाछे टाइम का बेरा ही कोन्या लागता। 2 मिनट की बात नै 2 घंटे की बणा द्यो सो, हैं? तो कहे, कितने दिन में मिलां हां, तो सारी मन की बतलावां भी ना के? अरे बतला लियो, मैं कद नाटू सूं, पर ना घणी बात थोड़े शब्दां में भी हो सके है, वो तमनै करणी कोन्या आवे। ठीक सै, उसनै भी सिखाऊंगी थोड़े शब्दां में बात करनी। तो बात सै, जब तो मैं भाभी गैल ना जाया करूं, फिर न्यू कहेगी। चाल फिर, इब वार ना होती के तन्नै, इब घाम ना लगेगा। चाल फिर। चल भीतर, काम तो पर्स ले ला। जूती काढ दिए मेरी। ठीक सै। देख, कितना टाइम लग गया आण में, यो घर भी आ गया। रजनी। डिम्पल, तू? हाँ। ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं। तू बता, ठीक सै के? बढ़िया। या कौन है? या निशु है, म्हारे ब्याह में एल्बम में ना देखी के तन्नै फोटो, संजय की मौसी की छोरी। अच्छा, अच्छा, वा है के? हाँ। या तो घणी बदल गई, पिछाण में भी कोनी आवे। हाँ, बदल तो गई, न्यू तो ठीक है। कैसा आणा हुआ तेरा आज? ए, मेरे तै बूझे है, किस तरह आणा होया? काल तन्नै तो फोन करया था, बाजार में चालांगे। हे बेबे, काम में दिमाग इतना पजल हो रहा, याद ए नहीं रहंदा कुछ भी। काम धाम की तो ठीक सै, आदमी पजल भी हो जाया करे। काल नै मन्नै मत ना भूल जिए, कदे गेट खुड़काऊं और न्यू कहे, "तू कौन सै? जा चली जा उरे तै।" पागल हो रही है, मन्ने मरना है के तेरे हाथों? ना, इसी तो कोई बात कोनी। तन्ने क्यों मारूंगी मैं? तू तो मेरी पक्की सहेली है ना। पक्की सहेलियां ही मारा करे फिर। तेरी भी आदत बदली कोनी ना, वही मजाक करे है। जे आदत ही बदल ली, फिर वो इंसान ही किस बात का? हाँ, ठीक सै, इब के तेरी बारी है म्हारे घर आण की। अरे, बातां लगे रहोगे जब की खड़ी खड़ी, ये तो खड़ी होवे, उड़े रेल बांध दे बातां की तो। आ जाओ अंदर। आजा, आजा निशु। थम बैठो, मैं थारे वास्ते पाणी लेके आऊं। ठीक सै। देख्या, मन्ने कही थी ना भाभी, तहकीकात करेंगे, कौन है, कित तै आई सै। फिर के बात होगी निशु, गैल आओगी तो पूछण आंगे के, अर ऊं भी किमे गलत तो ना बोली वा। ठीक सै, गलत तो ना बोली, पर भाभी, जो एक बात कही थी ना मन्ने, वा बात याद राखिए, कदे लागी रह। ठीक सै, याद सै मेरे। अच्छा, इब चुप हो जा, सुनेगी तो के कहेगी वा। आगी, आगी। ले। और बता रजनी, घर में सब ठीक सै? मेरे घर में तो सब ठीक सै, तू बता, परिवार में सब कैसे हैं? बढ़िया है सब। अरे बताण लाग रही थी मैं तन्ने गेट कने, इब के तू आवेगी घर में, मैं ना आऊं। अच्छा। और? तन्ने दिखदा कोनी मेरे घर में कितना काम सै, मन्ने टाइम कोनी लागदा। म्हारे तो डांगर भी सै। अच्छा, फिर संजय रह्या नी काम करने ने, तू एकली थोड़ी करे है। ये घणा ही काम हो जाए बेबे, खेत क्यार का भी हो जाए, फिर घर का डांगरां का तो हम कराते ही कोन्या। और तू बहाने क्यों बनाण लाग रही, जब कह दी तन्ने आणा है तो आणा है। ये ठीक सै जीजी, आ जाऊंगी। अच्छा, इब न्यू बता, सामान के के ल्याणा है बाजार ते? सामान की तो मैंने पूरी लिस्ट बना राखी है, नहीं मैं भूल जाया करूं। ठीक सै, तो लिस्ट बना राखी है। राम राम भाभी। राम राम नरेंद्र। आ गया नरेंद्र? हाँ। पाणी लेके आऊं? ना भाभी, बस पाणी पूणी तो पी के रहा हूँ, पेट भरया सै। अच्छा। या पिछाणी है? ना भाभी, मेरे तो कोनी पिछाणा माई, कौन है? या संजय की मौसी की छोरी है, उसके ब्याह में कोनी आई थी? तू तो मेरे ते भी ज्यादा भुलक्कड़ हो रहा है। ए भाभी, किस किस ने याद रखूं मैं? संजय का ब्याह आज था, 3 साल पहला था। फिर भी नरेंद्र, ब्याह में तो आया था। फिर भाभी। ए डिम्पल, यो मेरे ते भी ज्यादा भुलक्कड़ सै। सारी रिश्तेदारी में नू ही कहेगा, "या कौन है, या कौन है?" तो कोई बात ना, इब का हम आगे, अगली बार इसने ले आइए, सब ते मिलवा दूंगी, फिर सबके थोबड़े देख लेगा और याद रहेंगे। माँ तो भाभी। भाभी, ब्याह में कितने जने आवे हैं, याद रहे है कौन आ रहा था, कौन ना आ रहा था? जब तो कहूँ हूँ, ब्याह के पाछे पर्सनली भी मिलण आणा चाहिए। हाँ, सही कहण लग रही भाभी। चल, वा लिस्ट तो दिखा दे मने। लिस्ट तो बाद में देखिए, पहले घर का थोड़ा सा काम रह रहा, वो करवा दे। ठीक सै, ले करवाऊँ। निशु, थोड़ी देर में चल लेंगे, हैं? हाय। हाय। और कैसे हो आप? बढ़िया। मैं तो याद होऊंगा, संजय ब्याह में खूब देखा था। याद तो कोनी, पर देखे देखे लागो। मैं तो पिछाण रहा था आपने, पर वा बात सै थोड़ा बतानी पड़े। फिर आजकल क्या करया करो आप? कुछ ना, मन्ने तो एमएससी कर रखी है कंप्यूटर पे। अच्छा, वाह, एमएससी जल्दी क्लियर कर लिया आपने? हाँ। अच्छा, अच्छा। आप? मैं तो फिलहाल बीएससी करन लाग रहा हूँ। बढ़िया है। फिर एक बात बताओ, आप ये घबराहट से क्यों रहे हो? मतलब घबरा रहे से हो? अगर आपने बात कर दिया कुछ दिक्कत है तो कोई ना, मैं खड़ा कर दिया, चले जाऊंगा बात करके। ना, ना, ऐसी कोई बात कोनी। देखो, बात तो क्यों कोनी, वो तो मन संदक दिखण लाग रहा है, शायद आपने कोनी अच्छा फील होने लाग रहा है, क्योंकि एकदम तो ऐसे अनजान आदमी ते बात करना थोड़ा हो है अजीब लड़की खातर, है ना? हाँ। कोई ना, बैठा आप आराम से। बेरा नहीं सी कित जा रही सै। को पड़ी न जक पड़दी न, अर को बैठी न जक पड़दी न। डिम्पल। हाँ माँ। हाय, कित जा रही थी? मन्ने कितनी देर होगी आड़े बाट देखती आनी। बता के भी जाणा हो सै। तन्ने बेरा कितनी घबराहट हो रही थी मेरे कालजे में। भाभी, बता के कोनी गई? तो तेरा भाई ते तो बताई थी, उनने ना बताई के? तो भाई तो चला गया था जब बे। तो माँ, मन्ने तो उन ते बता दी थी, मखा ले बता दी होगी थारे ते। मैं तो मेरी सहेली के गेल बाजार में गई थी, रजनी के गेल। रजनी के गेल बाजार में तो ठीक सै बेटी गई थी, बताणा भी हो सै। तड़के लोग के सोचेंगे, हक काल की बहू आई होड़ी सै, गालां में हांडे सै, कोई न्यू ना कहवे बाजार में गई थी। तो लोग किमे ना कहे, इसलिए तो मैं इसने लेके गई थी निशु ने गेल। हाँ, निशु का के सै? निशु तो बालक सै। बैठ जा, क्यों खड़ी सै? ना माँ, काम करूंगी, घणा ही काम पड़ा है। बेटी, या तो ना बता के गई थी, तो एक बार कानां में काढ दे रे। अक मौसी, हम ही किमे ल्याणा सै, उड़ै जावां। मौसी, मैं तो टाल करी थी जाण की, या भाभी है ना, या कोनी मानी, लेके गई है मन्ने गैला। चलगी तो कोई बात कोनी बेटी, फेर माड़ी बता जाए रे, मन्ने चिंता कोनी होंदी। माँ, किसी बात करो थम? उरे घर ने थे तो कोनी, प्लाट में जा रहे थे, हमने वार हो थी, ज्यांतै ना बता के गए। ले आगे तै ध्यान रखांगे, बता के चले जावांगे। ए, मेरा वो मतलब कोनी था, मैं न्यू कहूँ थी, याणी स्याणी बहू गली नापदी कोनी हांड्या करैं सै। किसे ने तो देखी होगी, अक फलाणे के बेटे की बहू किसके कुआड़ पीटण लाग रही सै, बता। ना मौसी, भाभी न्यू तो ना जावे, काम सारे गई थी। बेटी, काम तो होया करे, उसने बुला ले रे, अर और तो सीधी लिकड़ जाए रे। ए माँ। थाम ही उनका घर ने गई सो, फेर बैठी सो, फेर थाम मंडली बना के चाली सो। तो माँ, उसने काम था, परली साइड तै ही तो जाणा था, अर काल नै आपां नै काम होगा तो आपां भी बुला लेंगे उसने। वा ना आवे, घणी स्याणी सै, ठीक सै, थाम ही एक फोन का गेला रह ले, टप टप हो लियो सो। बात है, मौसी न्यू कह दे है कि जीजी तेरी तो सासू सै अर मैं रहूं एकली, मन्ने 70 काम हो जा हैं। ये स्याणी लुगाइयां के काम हो सै, ठीक सै। सासू का तो बहाना सै, कह दे, तेरे पै तो बहाना था, तेरे तो सासू भी कोनी, न्यू कहे, बेबे मेरी तो सासू रोका टोकी करेगी न्यू कह। तन्ने तो कोई कहणिया ना सुणनिया ना, आगे ध्यान राखिए इन बातां का। ठीक सै माँ। बेरा ना संजय का बाबू भी कित जा रह्या सै। कोई ना मौसी। किमे खाया पिया सै के न्यूए खाली घुमाण लाग रही सै? मौसी, तन्ने के लागे है, ये दोनों बाहर जावे अर किमे खा के ना आवे, तो मन्ने भी गैल खा लिया। न्यू तो बेरा है बेटी मन्ने, इनकी जीभ चटोरी सै, जिबे तो तीसरे दिन बाजार दिखण लाग ज्या सै। अर फेर मेरी भी लाडो स्याणी थी, ठीक रह गेला खा आई तो। कोई ना मौसी, अर मैं न्यू कहूँ थी, तेरे खातर भी किमे लेके आई हूँ खाण का। तन्ने बेरा बेटी, बाहर का सौदा मन्ने सूट ना करे, मन्ने तो सिर्फ घर की रोटी अर एक लासी की मग्गी, वाए भीतर में पचे सै। मौसी, कदे कदे खा ले जब कुछ बात ना होती। तन्ने बेरा सै ना, तेरे मौसा का दिमाग कितना तेज सै, बहुत टेढ़ी खोपड़ी का सै वो। न्यू कह देगा, तन्ने तो है ना ये चाट पत्ते भावैं सै। इतना आवे, इतना छोड़िए मन्ना। अर देख, भाभी ने बताई कोनी, भीतर लेगी, ला मैं ल्याऊँ हूँ घाल के। ठीक सै, लिया ल्या, उसका आण तै पहली पहली कर दूंगी। चाय भी बना दूंगी गेला? ए, चाह न तो रहण दे, पी के ना, मैं तो लेटी ए थी, बाट देख के थारी। देखा ना। देख, चाहे कितना ही घास पाट लियो, दूसरे दिन फेर हो जैसे। पर वैसे एक बात तो है, खुबात करी है तो सुथरा तो लागे हांडण में ये, पर भाई भाभी सै, देखा ही कोनी ना, मन्ने देखभाल करनी पड़े इनकी तो। ये रे रे बादल पाड़ेगी। नरेंद्र, यहाँ अकेला कैसा बैठा है? के बात? ना भाभी, परेशान क्यों था? अरे आड़े देखभाल करण लाग रहा था, थामी तो टेम है नहीं, देखभाल कर लियो, मन्ने ही करनी पड़ी, मन्ने आके लगाए हैं तो। ना ना, मन्ने तो इसा लग गया जणो किमे टेंशन में है तू। बावली हो रही के भाभी, मैं क्यों टेंशन में हूँ था? अरे मन्ने किस चीज की टेंशन है, न्यू बतावां ना थारे होंदी हंसती। लिए भी ना, तेरे भाई भाभी बैठे हैं, कोई बात हो ना तो खुल के बता दिए। ना ना भाभी, इसी कोई बात होंदी ना। और रही बात, आज तक मन्ने तेरे तै कुछ छुपाया है के? जो बात मन में आई है, तो सारी बताई सै। अच्छा, वा तो बताई सै, लेकिन आज आंखां चुरा चुरा के बात करण लग रहा है। मन्ने तो लग रहा है जणो किम्मे ना किम्मे बात तो सै। भाभी, मैं के बताऊं, एक जी तो न्यू करे है अक तन्ने मैं बता दियो, फिर एक जी न्यू करे है, मैं रहण दे ने, ठीक सै, जो होगा देखी जाएगी। इसका मतलब तेरी भाभी का आइडिया गलत कोनी, है ना? बात बता के है? किमे बात कोनी भाभी, बस तड़के आए कोनी थे? कौन? डिम्पल अर उसकी वो सेती आई थी, निशु। निशु, अच्छा। आज पूरे 3 साल बाद देखी मन्ने। और देख, जुकर ब्याह में देखी थी ना, न्यू की न्यू आज सै। अच्छा, फिर या बात है। अब न्यू बता कि तेरे मन में चल के रहा? भाभी, ये मेरा मन का तो मन्ने बेरा है, अक मेरा मन में के चल रहा है, फिर मन्ने उसका मन का तो ना बेरा ने, उसका मन में के है। न्यू लगा ले, मैं उसने पसंद करूँ। अच्छा, तो किल्ली यहाँ अटक रही है तेरी। फिर बताण में इतना हिचकिचा क्यों रहा था? हिचकिचाना भाभी, शर्म सी आवै थी मन्ने, अक मैं किस मुंह तै भाभी ने या बात बताऊं। रे बावला, मेरा तो बालक समान है तू, अगर मेरे तै नहीं बतावेगा तो फिर किस तै बतावेगा? या बात तो ठीक सै भाभी तेरी, फिर वा बात सै ना, मन्ने तो घबराहट होती ना बतांदे तेरे तै। घबराने की कोई जरूरत कोनी, और तू टेंशन ना लेवे, मैं जाके आऊंगी, बात करके आऊंगी उससे। ना ना भाभी, इब बात ना करिए ना। रही बात इब जांदी बात करेगी तू, के सोचेंगे? अक देख, एकदम तो उनके घर ने के गई, उनकी तो गलत नजर है। न्यू है भाभी, थोड़ा अच्छा कोनी लागे ना। अच्छा, जमी बालक बुद्धि लगा रहा है के मेरे अंदर? दिमाग कोनी? मैं डिम्पल ते बात करूंगी अच्छी तरीके ते दाऊं। भाभी देख, वा बात तो ठीक सै, बात करी, पर उस तै न्यू ना बताइए ना, अक मैं उसनै, निशु नै पसंद करूँ हूँ और करूँ हूँ, या बात थोड़ी छुपा के राखिए, एकदम तै ठीक कोनी लागै थोड़ी, ठीक है ना? ठीक सै, न्यू कोनी बताऊँ मैं। इब चुपचाप जाके नाश्ता कर ले, तड़के तै वो भी कोनी करा तन्नै। के करूँ भाभी, बस मन्नै तो वा दिक्कत थी, बस भूख ए ना लागे मन्नै तो, बस चाह-चाह म्ह, देख कितने दिन पाछै मिली। संजय का ब्याह कद था और आज तक मैं न्यू इंतजार करता आऊँ था, अक कद सी वा दिखै, कद दोबारा अपनी मौसी कै आवै, कद मन्नै फेटै। तो बताई क्यों नहीं थी? भाभी, मन्नै मिली ही नहीं थी, मन्नै उसकी मन की बात का ही नहीं बेरा, तो मैं क्यूकर बताऊँ इब? चाल इब अंदर। ठीक सै। सारी जोड़ी उधड़ ज्या सै, बेरा ए ना कितनी कस ली। आ गया के? मैं तो आ गया। न्यू बता, तू क्यूकर ठाली बैठी है? ठाली के बैठूं थी, काम बन गया था, मैं दो घड़ी आराम कर ल्यूं। और ये घर-घर हांडण का तो तन्नै बेरा ए सै, धर्म ए कोनी। ना, या बात तो ठीक है, घर-घर हांडण तै तो अच्छा अपणै या जोड़ी बाटण, या भी ठीक सै। जोड़ी के, मखा या आगे उधड़ जाएगी, अर फेर वा ए बात सै, एक बार उधड़ी, सारी खाट शुरू हो जाएगी। एक बात तो है नी, तन्नै इतना लखण तो सै के जोड़ी-जाड़ी बांट ले, मन्नै तो यो भी कोनी आंदा। जोड़ी-जाड़ी तो बांट ल्यूं, क्यों या पूरकी ए तो भर राखी सै। चलो ले, ठीक सै, कोई ना, पूरकी तो भर राखी है। किन्नै जाके आए? किन्नै के जाके आया हूँ, तन्नै बेरा ए है, सवेरे पहले अपणा थोड़ा बहुत हांड आया। और माणसां में बैठा था, फिर मैं चाल घर कानी चालांगे। न्यू कहूँ था, या छोरी आ रही है निशु। हाँ। जाण-जूण की कद की के बात सै? जाण-जूण की के बात? के तगाजा लाग रह्या थारै? अरे बाळक सै। तगाजा किम्मे कोनी लाग रह्या। जी लाग रह्या। बूझ भी नहीं सकूं के? ना, बूझ तो सको हो, कौन नाटै थमनै बूझण नै? अर फेर के तगाजा सै? तन्नै बेरा सै ना, या उरै रही होड़ी सै। अर जी लाग ज्या सै उरै रह जिद। या बात तो तेरी ठीक सै के या उरै रही होड़ी है, इसका जी भी लाग ज्या है। मैं न्यू कहूँ था, इसका एडमिशन उरै करवा दे ना, उरै पढ़ लेगी। मैं तो के बेरा स्याणा के करवा द्यूं, फेर इनके घरक्यां नै भी पूछणी पड़ै सै ना, के बेरा के कहेंगे वे। के कहेंगे के? वो कहा करै, मौसी के धोरै तो बाळक पढ़े लिया करै है, इसी तो कोई बात कोनी ना, फोन करके बूझ ले तेरी बेबे तै, अर बहू नै सहारा हो जाएगा, ननद बाई धोरै रहेगी, बोल बतला दोनों टाइम पास हो जाए। न्यू कर। हाँ। बात करणी कोनी, मेरे हिसाब तै पूछूंगी मैं। उसका दिमाग किसा सै, मेरा तो सै मेरे बरगा, अर उसका तो दो चंदे बाद सै। ना, दो चंदे बाद क्यों है? दाऊ ठीक बतलावै, फोन में बात करां जब। ओहो हो, रहण दे, घणा थोथा मुंह ना करया कर एक तो। थोथा मुंह करण आली कौन सी बात सै? तन्नै तो सै ना वा 2 मिनट राजी होके के बोल ज्या सै, बस न्यू हो ज्या सै, साली में राम बसै सै। तो साली में तो राम ए बस्या करै। सुसराड़ क्यां गैल हो? साली गैल अर सासू गैल। और के हो है सुसराड़ में, तू बता दे। अच्छा, ठीक सै। हाँ। रोटी पाणी खाई सै, कोनी खाई? रोटी पाणी कित तै खा ली, आगे तो बैठ्या हूँ, आच्छी बावली बात करै तू। चूरमा चूरया था मन्नै तो आज। चूरमा चूर राख्या है? आज मैं न्यू कहूँ, यो राम सा क्यूकर बरसाया? जिबे तो बादल हो रहे सैं। बादल तो हो रहे हैं। क्यों घी इकट्ठा कर राख्या था, मैं के वा ए बात सै, कमावेंगे, बोला खावेंगे तो कमावेंगे। मन्नै इसा ढंग लाग्या आज तन्नै घी तै आया है। घी तै आ दिया था, दो रोटी चूर दी थी, ना कड़ै चूरमे हैं तन्नै। या बात तो ठीक है। इब तो बाळक ए बाळक दिखे हैं। स्याणी, मेरी बात सुन ले, आखिर में काम में ही आऊंगा तेरे। ये मजाक करण की टेम ना रह रही, सारी बात हो ली। देख, छोरा ब्याह है ना जिद कही थी, मैं टोरड़े लगा ले ना, छोरे नै दे ल्यूं गेड़्यां में, पाछै बणाऊंगा आराम तै। ये काम करण नै बहू आगी, अर लगा ले चेजा, किम बात नै। अरे चेजा तो ला ल्यूंगा, फिर मैं थोड़ी बाट सी देखूं। यो राम जी रोज घुट के आ खड़्या रहै, ना तो मिस्त्री लागेंगे अर सीमेंट के कट्टे ल्याऊं, वो सारे सेट हो जाएंगे। थोड़ा यो चमासा टपण दे, फिर देखांगे। चमासे की तो इसी बात सै, फालर पाणी सै, ना तो नूण ही लागै, ना ढिमक लागण का भय। पाणी सै वो नेड़ै आ जाएगा, पर हांडी जा एड़ा मोटर जोहड़ में धरता। अरे मिस्त्रियां नै तो कोनी खड़्या होण दे। किमे फांसी ना आ रही। चल एक काम कर ले, वो चूरमा बणा रख्या है, वो तो खुआ दे। चल बैठ जा पौली में, मैं ले आऊं सूं घाल के। इब तो पौली में बैठणा पड़ेगा। ना, चौबारे में जा। एक की न्याल हो रहा बुढ़ापा में भी जमा ए। तो घणी ना बोल्या कर, मैं तो मजाक करूं, सीरियस ले जाए। मैं न्यू कहूँ सूं, बाळकां आळा हो गया, पोता पोतियां आळा हो जाए, फेर इसकी मजाक करण की आदत ना जा। डिम्पल, ए डिम्पल। रजनी, आज न्यू क्यूकर बिना बताए? ए, कुछ काम था, ज्यां तै भाजी भाजी आई। हाँ, तो काम की भी बात करांगे, पहले बैठ जा, चाय पाणी पी ले, फिर काम की भी बात कर ल्यूंगी। चाय पाणी तो बाद में पीऊंगी मैं, पहले बात सुण मेरी। ए, बात सुण मेरी, तू तो घोड़े पे सवार हो रही है। चल भीतर बैठ के बात करांगे, आजा। अच्छा, एक बता, के बात सै? बात तो या है, देख, जो बात मैं करूँगी ना, वा तेरे और मेरे बीच में रहणी चाहिए, किसे और तै पता ना लगणी चाहिए। किसे और तै पता ना लगणी चाहिए? इसी के बात सै? बात तो इसी है बेबे, जो म्हारा नरेंद्र है ना, हाँ। वो थारी निशा तै पसंद करे है। निशा नै पसंद करे है? इसी बात तो मन्नै तो ना लागी। उस दिन कहवै तो मैं नरेंद्र तै मिल ली, तेरे तै कहवै था के? कहवै था, जदे आई हूँ मैं। फिर बेबे, नरेंद्र पसंद करे है निशु नै, अर जे निशु भी उसनै पसंद करे है, तो या बात तो मेरे स्यामी ना आई। अर उसका भी तो लागता तो कोनी। निशु का मन्नै ना बेरा, मैं नरेंद्र के बारे में बताऊँ हूँ। मुझे नरेंद्र ने कहा कि मैं उसने पसंद करूँ। ठीक सै। अच्छा। और अच्छी बात है, रिश्तेदारी में रिश्तेदारी बन जाएगी। रजनी, साफ साफ बता, मन्नै के कहणा चाहवै है तू? बात तनै घुमावै ना। बात इसी है बेबे, तू ना किसी तरीके तै नरेंद्र का और निशा का ब्याह करा दे। बेबे, मैं कौन हूँ ब्याह कराण आली? मन्नै मेरी ना चलती घर में, माँ बाबू सै अर तेरा जीजा रह्या। ना ना बेबे, मेरे तै बात ना हो। तो फिर तू बात करेगी ना डिम्पल, सब मान जाएंगे। इब मैं तो किस तरह बात करूँ तेरी सासू तै, मन्नै तो आवे शर्म। और तन्नै तो बेरा है मेरे नेचर का, मैं कैसी हूँ, तन्नै बात करने में के हिचकिचाहट? जिकरा छेड़ूं कदे ना मानने नै, बस यो ही डर लागे है कदे अपना आणा जाणा ना छूट जा। आणा जाणा क्यों छूटेगा? नाटगे तो कोई बात नहीं, यो तो वाई बात है, जड़ै संजोग लिखे हो ब्याह तो ओड़ै ही होणा है। हाँ, न्यू तो तू ठीक कह है। बस तो फिर इसमें अपने रिश्ते में के दरार आणी है? अगर मना भी कर दिया तो उनकी बेटी है, कित्ते ब्याह करे, कित्ते ना करे। ले ठीक सै, तू कह है तो मैं जिक्रा करके देखूंगी, बन जाएगी बात तो फोन पे बता दूंगी। थोड़ा जल्दी करिए। हाँ हाँ रजनी, तावली करूंगी यो काम मैं, चिंता ना करे। देख डिम्पल, एक बात ध्यान राखिए, या बात जो मैंने तेरे ती बताई है ना, या बस अपने बीच में रहनी चाहिए कि नरेंद्र उसते प्यार करे। बस तू रिश्ता रिश्ता की बात करिए। ना ना, बेफिक्र रह तू, किसे नै ना बताऊँ या बात मैं। और मन्ने भी मेरा घर का माहौल बेरा है, बताया तो के बेरा बात बिगड़ जा। हाँ, तभी तो कह रही हूँ। ठीक सै, ये बात तेरी सुन ली मन्ने, ले मैं चाय बना के ल्याऊँ, चाय पी ले। ना ना, काम बहुत पड़ा घर नै, मैं तो तावली तावली भाज के आई थी, पाछै आऊंगी फिर चाय पी के जाऊंगी। देख, इतने दिन में आई है, फिर भी न्यू कह सै चाय पी के ना जाऊं। कोई ना, तू माकता ना करे, मैं आऊंगी टाइम काढ़ के। ठीक सै, आइए। ठीक सै। निशु, निशु। तू? हाँ माँ, कैसे हो? मैं तो ठीक हूँ। क्यों रोकी हूँ मैं? के बात है? पहली बात देख, घबराओ ना, नहीं तो नहीं, मैं तन्नै कुछ कहूँ कोनी ना, अर ना मैं कोई जानवर अक तन्नै खा जाऊंगा। अरे इतनी मैं बोल दी, इतनी घबराओ क्यों तू? मतलब जब भी देखूँ वो कहती, "भाभी डिम्पल गैल तू घर ना आओ," जिद भी न्यू घबरावा है। तो घर की बात अलग होवे है, इब तू गली में भी रोकण लग गया मतलब मन्नै। के बात हुई? कुछ बात करनी थी मन्नै, इस कारण मैं बोल पड़ा, इसमें गलत के कर दिया, न्यू बता। ना, मत बोल्या कर मन्नै, ठीक है? और न्यू अच्छा ना लागे, कोई देखेगा ना तो मन्नै ही कहेगा, ना कि तन्नै। तो के बात होगी, हम एक दूसरे नै जाणन लाग रहे, पहचानन लाग रहे, तो बात करने में के दिक्कत है? जाणन लाग रहे? हाँ। कब जान लिया, न्यू बताइए। मेरे खातर तू अनजान है और अनजान ही रहोगा। निशु, किसी बावली बात करण लाग रही है, ये बावली बात ना करया कर। रही बात, ना मन्नै कुछ बताने की जरूरत, इतनी समझदार तो खुद भी हो रही है और सारी बात समझे है, ठीक सै? देख, ना तो मन्नै कुछ समझना और ना मन्नै तेरे तै कुछ पूछनी। तो तेरे दिमाग में खिचड़ी पक रही है ना, इसनै तू खा ले। तू बावली हो रही है निशु, तू समझण की कोशिश कर तू। मैं न्यू बेफालतू थोड़ी टोकूं तन्नै। रही बात देख, सारी बात, वाह बात सै, मैं भी थोड़ा घबराऊं, कोई ना, पर ठीक सै, जो कर तन्नै अच्छा लगे। ठीक है, एक बात मेरी कान खोल के सुन ले। हाँ। ये तो तन्नै मैं टोक दी हूँ, आइंदा मन्नै टोक मतना दिए, ठीक है? मन्नै तेरे तै कोई बात ना करनी और तन्नै मेरे तै कोई भी बात ना करनी, या बात ध्यान रख लिए। ठीक सै। ठीक सै। कोई बात कोनी। टोकिए ना आगे तै, और इतने में समझ जाइए उसके तो। आगे तै मन्नै तेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है, और ना पड़े। संजय। हाँ माँ। एक बात करनी थी बेटा। बोल माँ। तेरे मामा के कई फोन आ लिए। पहले तो न्यू कोन जाया करदी, तेरे बाबू रोटियां आली दिक्कत सै, इब तो बहू आगी, रोटी पानी आली तो दिक्कत सै कोनी। अर भाई जा आऊंगी हफ्ता 10 दिन, जै तम कहोगे तो। माँ, घूम्या फिर तो तेरा भी जी सा उठ रहा है, और सा मन होगा। आड़ै डांगर ढोरां नै मैं संभाल लूंगा, अर घर के काम की चिंता करण की तन्नै कती जरूरत नहीं है, या थारी बोड़िया कर लेगी। यही तो बात कहूँ थी, घर का या कर लेगी, डांगर ढोर में तैं हाथ बटा देगा। हाँ। थोड़ा बहुत तो बाबू करवा देगा। ठीक सै, जब तो चिंता फ्री होके चली जा। वही बात सै, 10 दिन की जगह भाई 15 दिन रह आऊंगी तो किमे फर्क पड़ै नहीं तो। माँ, कित जाण की तैयारी हो रही है, कित जाओगी? ए कित जाऊँ थी, तेरे मामा के जाण की कहूँ थी, मखा घाल दे और तो जा आऊंगी रे। माँ, उड़ै मौसी भी आवैगी के, निशु की मम्मी? मौसी आवैगी, उस तै तन्नै के लेणा देणा सै बेटी? अर के बेरा उसनै टेम सै अक ना सै, वो तो आगली का टेम सै। ना माँ, मैं तो न्यू कहूँ थी, अक इब निशु स्याणी हो रही सै, रिश्ता ढूंढणा शुरू कर देणा चाहिए। अर बूझ लेती तू। वा तो मैं फोन पे ही बूझ लूंगी। तन्नै बेरा सै ना, पोता पोती आणे सैं उसके, अर उसका टेम कोनी सै लिकड़न का। हाँ माँ, अर मैं तो न्यू कहूँ थी, इब टोहण लागेंगे जिद किते बढ़िया सा घर मिलेगा। सब कर्मां खेल है, अपने आप सही हो जाएगा, तू इतनी चिंता ना करे। ना, चिंता की तो कोई बात कोनी, बस मैं तो न्यू सोचूं थी, अगर गाम का माहौल है, टेम सिर ब्याह थ्या द्यां, तो उलाहणा का काम ना रहेगा। इतनी सोच ना करै तैं, इब इसके माँ बाबू बैठे सैं, अर अपणा हिसाब तो देख के नै करेंगे। हाँ, फिर इतनी बात तो सै, बता तो दूंगी मैं, जिक्रा कर दूंगी। बेबे, के ज्ञान करेगी निशु, बाळक ना रह री, पढ़ाई होंदी हो तो स्कूल का सारा टेम कट जा बाळक का। इब ठाली बैठी सै, कदे ओड़ै सी बैठी, कदे ओड़ै सी बैठी। अर माँ, माँ बाप ए करया करै ब्याह तो, फेर रिश्तेदार रिश्तेदारी तो बणा ए लिया करै, किते रिश्ता बता दे, सुथरा छोरा मिल ज्या, तो बढ़िया घर बार की हो ज्या। या बात तो ठीक कह सै बेटी, रिश्तेदारी में तो रिश्तेदारी लिकड़्या, उस बरगी होड कोनी होया करै। एक दाब तळे की रिश्तेदारी हो ज्या, अर जै तेरे कोई निगाह में सै तो बता दिए, तेरी मौसी आगै जिक्रा कर दूंगी। ना माँ, इसी तो कोई बात कोनी, लेकिन के बेरा कोई निगाह में आ भी जा, फेर के हाथ की हाथ बात करांगे। निगाह में तो आ जाएगी, बात तेरी भी ठीक सै। आपणी हो ना बेटी, सौ मरोड़ होया करै। वो कहा करै, बेटी तेरी मौसी की सै या, उस तै पूछणी जरूरी सै। तो माँ किसी बात करण लाग रही है, मौसी सारे काम तो तेरे तै बूझ बूझ के करै है। सब हो जाएगा, टेंशन ना ले। सारे काम बूझ बूझ के करै सै। छोरी का मामला सै, तड़कै चाहे कितने अच्छे घर में ब्याह दियो, न्यू कह देगी, मेरी बेटी तो कुएं में धकेल दी। मन्नै बेरा थारे सुभाव का। हाँ। अर ले मन्नै ना बताते तो कोई बात ना। कद जाओगे फिर मामा के? मैं तो बेबे संझे नै हाँ भर ली, इबे चली जाऊंगी। बता दियो मन्नै, फिर बैग में लत्ते घाल दूंगी। तू घाल दे फिर, टेम से इबे तो चली जाऊंगी मैं। ठीक सै, पहले चाय बना दूं। अर तेरे बाबू जा रहा बाहर नै, उसका रोटी पाणी का टेम तै ध्यान राख लिए। कदे न्यू कदे रांड चालगी, रोड जाके बैठ गई, आड़ै मेरे टुक्का न करगी। फिर एक बार मेरे बाबू तै तो कह के चली जाइए। तेरे बाबू तन्नै बेरा ए सै, चल। चाचा धोरै बैठ जाए, वो के उठण का सै। मैं कह दूंगा, घाल दे माँ आगे लत्ते, ले मैं छोड़ आऊंगा फिर अड्डे पे। है कि नहीं माँ? हाँ, अर भाई, ध्यान तै रहियो, ठीक सै? चिंता ना। जाऊंगी तेरे मामा के, दिमाग उरै पड़्या रहेगा मेरा। चिंता ना करे तू, हम कति दाऊ रहेंगे, कोई दिक्कत कोनी। ये बात, उदास क्या? किसका के फिर रहा है यो? अरे सुणै है के? अरे भागवान, कित चली गई? के बात होगी? रसोई में काम करूँ थी, कुकर चावल चढ़ा रखे। अच्छा, तेरा किमे घर का ध्यान सै कि नहीं सै? इसा के रह गया ध्यान राखण में? सारा ध्यान तो राख रखा है घर का। अरे मैं न्यू कहूँ, मन्नै तो एक हफ्ता तै ऊपर हो गया, निरंतर टेंशन में लाग है। अच्छा, थमने आज देखा है वो टेंशन में? मन्ने तो उसे दिन पिछाण लिया था, वो जिस दिन चेहरा उदास लेकर फिरा था। तो इसी के बात होगी, मन्नै तो बतावै कोनी वो, कम से कम तन्नै तो बतांदी होगा। हाँ, बता रखी है। के? वो है नी अपना पवन काका? पवन काका ऊपरले पन्ने में? हाँ। हाँ। वा उसकी मौसी की छोरी आ रही है, संजय की। हाँ। उसने पसंद करे है वो। अच्छा। और मैं करके आई थी उससे बात, संजय की बहू डिम्पल ते। बात करके आई? क्यां की बात करके आई तै? डिम्पल ते बात करके आई हूँ नरेंद्र की और निशु की। बताया तूने? मेरी बात सुन, इतनी बावली ना हूँ मैं। मैं डिम्पल ते बस नू नू कह के आई हूँ कि तेरे और मेरे बीच में बात रहनी चाहिए, रिश्ते रिश्ते की बात करिए। या बात किसे ने नहीं पता लगनी चाहिए कि नरेंद्र निशु ते पसंद करे है। फिर के बोली? के बोली, कह रही थी करूंगी। अरे एक बात सुन, तू भी पवन काका ते बात करिए, मेरे ते काम कोनी चाले। और तू या बात ना छेड़िए उनके आगे कि हाँ ये पसंद करे है इसते वो, ठीक सै? या बात कोनी कहूँ मैं, काका पवन ने तो मैं घुमा के बात करूँगा उसते। हाँ, एक बार मन की तो लेकर देख उनके मन में के चल रहा। अगर उनते या बात पता चल गई ना, तो बात बिगड़ जाएगी। इस तरह बात करूँगा उसते, सांप भी लड़ जा, लाठी ना टूटे। उन्हें बेरा ना लगण दूंगा। देख, मैं तो न्यू ही चाहूँ हूँ, नरेंद्र की खुशी में म्हारी खुशी है। उसका रिश्ता हो जाए ना तो अच्छी बात है। और किते और शादी करके लावेंगे ना, वो उस गेला खुश होया, वा भी दुखी अर यो भी दुखी। ना ठीक सै, न्यू है इसका भी घर बस जाएगा और के। या बात तो तम सही कहो कि इसका घर बस जा, लेकिन इसका घर भी जदे बसेगा जद इसका निशु गेले ब्याह होवेगा, यो जदे राजी रहेगा। अर मन्ने तो न्यू डर लागे, जे इसका ब्याह ना होए ना, यो किमे अपनी गेला कुछ कर ना ले। ना ना, तू बावली हो रही के? इतना कमजोर कोनी अपना नरेंद्र, जो गलत काम कर लेगा। स्याणा, या उम्र ही ऐसी होया करे, जद प्यार का रोग लग जा ना, तो कुछ नहीं दिखता आगे पीछे। बात तो तेरी भी ठीक सै स्याणी। तू एक काम कर, कदे चावल लाग ज्या, उन्हें संभाल ले। हाँ। मैं काका ने चावल तो मैं धर के ही भूल गई थी। और? कोई बात नहीं, लेकिन तम भी तरीके तै बात करियो, क्योंकि थारे अंदर ऐसी खोपड़ी भर रही है, तम बात को सुलझाओगे तो कम और उलझाओगे ज्यादा। बावली बात करण लागी तू तो। दाऊ प्यार तै बात करूँगा काका तै मैं। अरे पहले तो उसके धोरे जाऊँ हूँ, खेत में तो पाछे जाऊँगा मैं। उम्मीद तो यही है कि प्यार तै बात कर लो। अरे कति प्यार तै बात करूँगा। ठीक। कदे मैं झगड़ा करता देख्या हूँ तने? बस रहण दो, इतने सूधे भी ना हो। बहुत स्याणी लुगाई है री भाई मेरे तो। इसे पाठ पढ़ाओ है स्कूल में, मास्टरनी थी पहले। राम राम काका पवन। राम राम भाई, राम राम। और ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक। तेरी सुणा, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। कित की तैयारी कर रहा है? कित की तैयारी करूँ था? ये बुढ़ापा में तू मन्ने बैंगलोर भेजा है मेरे यार, खेत में चले जावां, घर आ जावां अपने खेती। खेत में ये कुर्ते पजामे पहरया करें इतने सुथरे। के बात रै, काणी की आंख में स्याही भी कोनी सुहाई मेरे यार, एक आधी बार तो ढंग का पहर लेण दो, सारी उम्र होगी लांगड़ लपेटे हमने। चलो कोई ले पहर ले, तो तेरी उम्र सै ढंग का पहरने की। हाँ, पाटे पुराने तो तने कमा जिब्बे पहरे था। तो सुणा, तू के कमा रहा है? मैं तो कुछ नहीं कमा रहा, न्यू कहूँ था तने। के कह था? वो तो अपने थारे वो साली की छोरी आ रही है ना? साली छोरी, हाँ, आ रही है। हाँ, तो उसने फिर रिश्ता रस्ता के रहा उसका? रिश्ता रस्ता? ब्याह कोनी के? किसी बावली बात करे मोनू तू, पागल हो गया के? मैं क्यां खातर ब्याहूँ, अगले ब्याहेंगे, अगले ही भड़क सै वा। चाचा, वा बात कोनी, तो तू उल्टी बात लेके पड़े है। हाँ बेटा, हम तो उल्टी बात करण के रह गए, तो सुलटी बता दे। काका, उल्टी बात की तो या है, आले तो पूछ ले भाई, हाँ हम कर दे हो तो आड़े की आड़े रिश्ता हो जाएगा। बेटा, जब तू कह है ना, तो अगला तै बात कर लूंगा। मेरा बेटा नाराज कोनी करूं, मन्ने ही बेरा है, तू घर का है, तन्ने भी टेंशन सै, कोई बात नहीं, वो बतला लूंगा। अरे तू न्यू बता कि मैं तेरा को बालक निगाह में सै, मतलब जिकरा ए कर दिया था तने? ऊँ जिकरा कर दिया। अच्छा, कोई बात ना, न्यू तो मन्ने बेरा। फिर बेटा ये बटन बटन बंद कर लिया यार, मारना गाभरू है, सुथरा लागे। नहा के तो आया था, गर्मी भी लगदी होगी। फिर बटन बटन बंद करके लेके तो सुथरा लागे, सभ्य माणस दिखे। हाँ, या तो है। हाँ, और खेती क्यारी तेरी ठीक चल रही है? हाँ, ठीक चल रही का। किमे स्प्रे सप्रे मार दिए बाड़ी में, अड़ंगा घणा हो रहा है। इतना कड़ा हो रहा है? ले, गोडा गोडा अड़ंगा हो रहा है, को दिन बाड़ी कोनी दिखेगी, संभाल ले खेत ने जाके। अच्छा, मैं तो जाई 10 दिन हो गए। 10 दिन हो गए, फिर जाके संभाला नहीं गया तो क्या होगा? तो टाइम तो को लाग गया, उड़े फैक्ट्री में जा हूँ ना। तो भाई डबल डबल कमाई करण लग गया अभी। डबल कमाई कोनी काका, तने बेरा है, एकली खेती ते घर कोनी चले, कमाई खाणा है, कमाई खाणा है, लेके देणा है का। अच्छा रे, हमारा मोनू तो समझदार हो गया भाई। चलो, अच्छी बात है बेटा, करके खावे, लेके देओ, माणस सुथरा लागे। और किसी की घाट बात कोनी कहनी पड़े, किसी धोरे बैठा उठी तो बच जा माणस। आजकल टाइम भी तो कोनी काका, किसी धोरे बैठ जाओ तो। टाइम की बात सुन ले, करेगा कोई और भरेगा कोई, ठीक है ना? किसी धोरे बैठेगा, के बेरा कौन के कर ज्या, और न्यू कह दे मोनू बैठा था। हाँ। या बात भी तो सोच के देख, बहुत भारा पड़ ज्या है। या तो है। आजकल इस बात ने मानते कोनी लोग। ये रोहतासड़ा छोरा देख ले, तासां पर जूत बजा लिया उसने। तासां आला तो के करण लगा, शर्माण लगा। मैं तो ओड़े गली करूँ था काका। इधर के और उसका सर फोड़ रखा। इधर के दर्शन में माड़े, तने बेरा सै नहीं इस बात का। तो मन्ने कड़ा टाइम सै तो बतलाना है, मैं तो अपना सुबेरे जाऊँ, शाम ना आऊँ। या तन्ने ये समझाऊँ, ठीक है ना? हाँ राजा, चल। हाँ भाई। हाँ बाबू। मैं न्यू कहूँ था, या खेती तो हमने करके देख ली, इसमें किम्मे आणी जाणी कोनी, बतेरी कंपनी खुल रही है, किते न किते देख ले। बाबू, ये प्राइवेट कंपनियां में वही 8-10 घंटे काम करवाओगे, रोज 10-15 हजार रुपये हैं, उनमें किमे भाड़ा तोड़ा लाग जाएगा, किमे बचना कोनी। इससे तो बढ़िया 2-4 किल्ले अपना आड़े फालतू बो लेंगे, खेत क्यार में कर लेंगे, वो ही ठीक सै। कम तै कम किसी की जी हजूरी तो ना करनी पड़ेगी। इब एक बात बता, पढ़ाई लिखाई भी है, इतना खर्चा लाया है कि 10-15 हजार रुपये खातर अरे सारा दिन बाबूजी बाबूजी राखना पड़े है। अरे बाबू, मानूं सूं यो खेती का काम थोड़ा आष्टा है, सख्त सै, पर किसी के गुलाम तो कोनी ना इस काम में। ठीक सै या बात तो, वो कह्या करै, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। सारा दिन गुलामी करेगा, अर 2000 का काम करेगा, जे 1000 पुलिस का हाथ पै धरेगा, अर वे भी टेम पर ना होंगे। अरे इस बात का तो मन्ने भी बेरा है, अक नौकरी में किम्मे कोनी, फिर के करां, खेती में भी किम्मे कोनी। कुआं की माटी कुआं कै लाग ज्या है, आखिरी आले दिन किम्मे कोनी बचदा। बाबू, तू ना कहा करे अक इंसान नै उसकी निमत का मिल्या करे, फेर भी इस बात नै क्यों ठुकराण लाग रह्या सै? अरे मैं तो ठीक ए कहूँ था पहले, अबेरी भी गलत कोनी कहंदा। एक बात बता, सवेरे लिकड़ के जा खेत में, सब दिन सापां ए मुंह कै आवै है, अर के बचै है? एक हरे की फालरी जरूर आवै है, उस तै या खोला दूध दे दे, वो तो तेरी माँ या बहू भी ले आवैंगी बेटा। अच्छा, वो कह्या करै, खसमां सेती खेती सै, न्यू खेती किसे काम की कोनी, बेरा होगा इस बात का? अरे मन्ने इस बात का भी बेरा है, महीना आले दिन खर्चा चाहिए घर में। सांझ नै कह दे सब्जी ल्या दे, क्यां की ल्या दे, छठे महीने दिखै सै फसल बाड़ी। तो फिर के जुल्म हो गया? सब नै बेरा सै, छठा महीना तो आवै सै, कर देंगे हिसाब। माँ, घणा सोरे के गेल ना पड़े। क्यों लड़न लाग रही सै मेरे बाबू गेल? बाबू, ठीक सै, आज ताईं तेरी बात नहीं टाली, अर इब भी ना टालता। मैं किसे बढ़िया कंपनी में इंटरव्यू दे आऊंगा, जब सूत बैठेगा, दो पीसे ठीक देंगे, तो मैं कर लूंगा नौकरी भी। चलो ठीक सै बेटा, या बात तो स्याणी है। तेरे आगे एक जिक्र और करणा था मन्ने। क्यां का? वो मोनू नहीं है अपणा? मोनू अपणा? हाँ, रामफल आला। अच्छा, ऊपरले पाने में? हाँ। अच्छा। तेरा तो साथ ही दरिया के गेल है। अरे फिर क्या हो गया? गाम में तो सारा म्ह हांडां फिरां, हाँ, मेल जोल सब के गेल सै, कोई ठीक सै नै, जो बात सै वा बताओ नै, क्यों बाबू बेटे झगड़े जो दिए? अरे बात या सै, अक अपणी निशु नहीं है, इसका रिश्ते का जिक्र करै था वो। स्याणा, जिस घर में स्याणी छोरी दिख्या करै नै, वे रिश्ता बताया ही करैं सैं। अर आपां रिश्ता कर तो देवां, फिर मेरली बाहण की भी तो सलाह लेणी जरूरी सै ना। या ए बात अगलां तै मैं कहूँ था, मैं कहा भाई मेरे तै कहण का के फायदा है, छोरी तो अगल्यां की सै, उननै देखणा है बालक तो। अर फिर एक बात और भी तो सै। ले बेटा, ले चा ले ले। ले, एक बात और भी तो सै। सुणे। हाँ। आपां जाणदे नै, उसनै पिछाणदे नै। डिम्पल का ए तो आणा जाणा सै, डिम्पल ए उसनै जाणै सै, उसकी बहू नै। अपणा के मेल सै उसके गेल? तो माँ, मैं तो नरेंद्र नै भी अच्छी तरियां जाणू हूँ। नरेंद्र की कह है वे। नरेंद्र? नरेंद्र कौन है? उसका हाँ, उसका देवर। अच्छा, उसका देवर सै। बेबे, आजकल कौन किसके देवर सै अर किसके म्ह बड़ के लिकड़िया जा सै, के बेरा पाटै उसका दिमाग किसा सै। या बात ठीक है, बढ़िया, तेरी माँ गलत कोनी कहंदी। अर खामखा किसे ठेकेदारी ना लिया करो। न्यू कह्या करै, अक नए रिश्ते बणावै जद के बेरा पाटै है, अर वा तो मेरी सहेली, मैं उसनै बचपन तै जाणू हूँ। बेटी, तेरी बात नै मैं काटदी कोनी। अक न्यू सोचती हो, माँ मेरी बात नै काटै सै। भाई भाइयां में ही फर्क पा जा सै। एक बात तो भाइयां की भी ना पावै। माँ, मैं उनका पूरा परिवार नै जाणू हूँ। अच्छे बढ़िया खानदानी लोग सैं, फिर क्यों सोचो हो? हो रह्या खानदानी, हमनै बेरा अक तन्नै बेरा भाई घणा। वो खामखा बहुत सी सलाह दे के बैठ जाए। घर के बड्डे ए करया करैं जो फैसला करेंगे, तू क्यों खामखा सिरदर्दी लेवै है? थम के मिल्योड़े कोनी रजनी तै, इसा ए उसका देवर है, सुलझे स्वभाव का। फिर ये के गलत चाहवै है? हैं? जिद सुण लिया म्हारी भी बात, म्हारी जामी ओड़ी हो तो सौ देखभाल के कर द्यां। तन्नै एक बार बता राखी सै नै, छोरी तेरी मौसी की सै, चाल उनकी की। वा ए बात सै माँ, काल नै 19-21 होगी तो सारी उम्र का काला मुंह तेरा हो जाएगा। इस बात नै क्यां नै बेरा सी इसनै? खामखा किसी ठेकेदारी नहीं लिया। तो मैं तो न्यू कहूँ थी बाबू, एक बार छोरा नै देख लियो, उनके घर नै जाके। देख लिया हमें, म्हारी छोरी नै और ना हमनै लेणा ना देणा किमे, अगले जाणैं उनका काम सै। ठीक सै भाई, बचपन तै उरै रहै सै, मोह ममता सै इसकी, बस मेर तेर हो रही सै। करें तो रिश्ता इसके माँ बाप पे गए देख के अच्छी तरियां, जितना सारा लागेगा वो हम वो लगा देंगे। ठीक सै माँ, जिसा थारा मन करै देख लियो। ले जा। बाबू, जा आऊं खेत के ना फिर एक बार। अरे जा आ। जा यार, जो मन्नै काम कहा है ना बेटा, उस पर ध्यान दिए, वो काम जरूरी है। पूरी गौर करूंगा तेरी बात। दो पीसे भी नाल दिन गोए जमा जा, के दिक्कत सै? ठीक सै बाबू, ना खाद पाणी के लेके जावां। और के? और उननै तो खाद पाणी काढ़ी है। वो तेरा भला किमे करण देगी कि नहीं बालकां नै, किमे करां तो या नाक मार दे है। आंख्यां की पंगात ना कस्या कर। रजनी। डिम्पल, तन्नै तो डरा ही दिया। हाँ, मैं तो तेरे ते मिलण आई थी। कोई ना, आजा बैठ। ना, बैठूं कोन्या। मैं तो न्यू कहूँ थी, वो दुकान पे तै सूट नहीं ल्याए थे आपां? देख कितना पाणी मारै था, बढ़िया सूट सै, धोओगे तो निखरेगा, खिलोगे, पहरोगे तो बहुत सुथरे लागोगे। तो फिर बेबे, दो सूट तो इसे भुंडे लिकड़े, मैं तो न्यू कहूँ सूं, कट रहे थे किते किते तै तो, और चुन्नी की लैस तो उधड़ी पड़ी है। फिर कोई ना, चिंता क्यों कर रही है, वापस करी आवेंगे। तो इस काम खातर आई हूँ कि कद चालेगी, फिर वे दे के आवांगे सूट। एक दो दिन तो टाइम कोनी डिम्पल, फिर पाछे चालेंगे। ठीक सै, तावल करके चालिए। कोई बात नहीं। के बात, निशु कोनी आई के? अपने घर ने चली गई? ना बेबे, इब तो घर ने ना गई सै, पर फोन आ लिया उसकी माँ का, जावे तो गी दो चार दिन में। अर कही थी मन्ने तो आने की, न्यू बोली मेरा जी ना करता, वा तो फोन में ही बड़ी रह सारे दिन। हाँ, या बात तो है, आजकल के बालकों का फोनां में ही जी लागे। ए बेबे, इसी छोरी भी कोनी वा, अक बाहर भीतर ध्यान देती रहवे, बस घर ते बाहर तो पां ना टेकती, के तो पढ़्या है उसने, अर फोन चला ले है बस, ये दो शौक है उसके तो। अच्छा, फिर आ जा ने, चा पाणी तो पी ले। ए बेबे ना, चा पाणी पीऊंगी तो फिर वार हो जाएगी, तन्ने बेरा कोनी मेरी सासू का, छो में आ जाएगी, और मैं तो उसते बिना बताए आगी। अच्छा है, चल कोई ना, एक दो दिन टाइम काढ़ के ना फिर चालेंगे, उसने बतावेंगे तो सही कि सूट खराब क्यों दिए। और मैं न्यू कहूँ, पहले फोन कर लिए, कदे पावे ना ने। फोन तो मैं उस पर कर लूंगी, लेकिन मेरे सूट तो बढ़िया निकले। ए, तेरे सूट बढ़िया निकले, पर तू ल्याई कितने थे? मैं घणे ल्याई थी, सासू के भी ल्याई हूँ, निशु के भी ल्याई हूँ, फिर एक आधा सरका दिया होगा उसने। हाँ, या बात भी हो सके। आजकल चापलूसी भी तो 2 मिनट में कर दे लोग। और के, कह कोन था, थारे तो सस्ते लगाए हैं, डिस्काउंट कर दिया, वो न्यू ही डिस्काउंट करे था। न्यू कोई कोनी करदा, सबने अपनी रोजी रोटी प्यारी है। तू भी बावली ही रहेगी बेबे, तन्ने इसे मिले ना है, इब टकराया है तन्ने। ये बेरा ना के कर दे रुपये कमाण खातर। ए बेबे, मैं तो जिब ते इस घर में आई हुई उसी दुकान पे ते लेके आ रही कपड़ा। मेरी गेल तो आज लग इस तरह होया कोनी। बाकी दुकानदार कौन सा कपड़े में बड़ रहा है? ए, वो तो मन्ने भी बेरा बेबे, फिर आपां के लड़ांगे, हैं? के बेरा कोई और हो, उसने घाल दिया हो। या भी बात हो सके। चल कोई बात नहीं, चले जांगे आपां। अरे एक काम करिए, सांझ को थोड़ी सी दही भिजवा दिए। ठीक सै, भिजवा दूंगी। किसे का हाथ, पड़ोसी का हाथ भिजवाऊंगी, म्हारा तो कोई ठाली सै कोन्या। अर वा निशु तो कती ए कोनी आवे। मैं नरेंद्र ने भेज दूंगी। हाँ, उसने भेज दिए, वो लिया होगा। हाँ। और डोली में घाल दूंगी टिप्पण की बजाय। ठीक सै। ठीक सै, मैं चालूं, मेरी सासू छो में आ जाएगी। ठीक सै, तेरी तो अरे सासू ही फोन कर लिए। आहो, कर लूंगी फोन। H2O is equal to water. अच्छा, CO2 minus Narendra? NG nitrogen. हाँ भाभी। के करण लाग रहे हैं? किमे ना भाभी, के करूँ था, मैं तो बस कुछ सवाल आ रहे थे और वे देखण लाग रहा था, और तो के करूँ था। अच्छा। बता। बता के, एक बात करनी थी तेरे गेल। हाँ तो बता भाभी, मैं नाटूं कद हूँ तने? जो बात करनी हो मन्ने क्लियर बता, के बात करनी है? देख, तने 3 साल जो इंतजार करा था ना, यो तेरा इंतजार ही रह जाएगा अब। क्यों भाभी, किसी बात करण लाग रही तू? और तू तो मेरे ते न्यू कह थी, अक तू चिंता ना करे न, मैं सारी बात करूंगी। फिर के रहा? मैं तो बात करी आई थी, लेकिन अब अगलों की समझ है, वे करेंगे या ना करेंगे, ज्यादा दबाव भी कोनी गेर सकूं। हाँ, या बात तो है भाभी। अर वा निशा को कह रही कि उसकी माँ बुलाण लाग रही है, तो उसके जाण ते पहले ना अपने दिल की बात उसते कह दे। कदे या बात हो जा, तेरे दिल की बात दिल में ही रह जा। तो भाभी, बता इब तू कुछ, के करूँ मैं? करना के है, जाके उसने अपने दिल की बात बता दे। भाभी, मन्ने तो डर लागे है, कदे मैं उसने अपने मन की बात बताऊं और वा कुछ गलत समझ जाए। और रही बात उसकी नजरां में जो मेरी इज्जत है, वा कती गिर जा ने, के सोचेगी? अक देख, यो के सोचण लाग रहा है मेरे बारे में, और मैं इसने इतना अच्छा इंसान समझे थी। ठीक सै फिर, बैठ जा अंदर कॉपी लेकर, दोबारा जिक्र भी ना कर दिए इस बात का। जद या बात हाथ ते निकल जाएगी ना, फिर पछताइए बैठ के। तो भाभी, एक बात बता, मैं समस्या में फंस रहा हूँ और तू उल्टा मन्ने धमकाण लाग रही है। तो समझाण भी तो लाग रही हूँ, तेरे ते कहण लाग रही हूँ, उसने कह दे जाके कि तू उससे प्यार करे है, बेरा पाट जाएगा कि उसके दिल में भी के है। बेरा तो पाट जाए भाभी, पर वा बात ना, आज तक कदे किसे ती कही कोनी है, तो मेरी हिम्मत कोनी बणदी मैं उसने जाके एक टोकूं और उसने कहूँ। बस मेरे तो नू चिंता खाण लाग रही है कि मैं उसने क्यूकर कहूँ या बात, अपने मन की बात। ठीक सै फिर, नू ही बैठा रहिए और दोबारा मेरा आगे जिक्र ना कर दिए उसका। क्यूकर कहूँ? बात सुन। हाँ। गुस्सा तो आवे है मन्ने तेरे पर, जी तो ऐसा करे कि तेरा दड़ाक मारूं, बालक कोनी है तू। तो भाभी, मैं भी सोचनी पड़ेगी ना। रही बात भाभी, तू बता दे ना, अगर न्यू कह दिया, उसने बुरा भी नहीं लागे और वा मेरी दिल की बात भी समझ जा। उससे घुमा फिरा के पूछ ले, देख उसके मन की बात कुछ ना कुछ तो निकल के आएगी। कि निशा, तेरा शादी करने का मन करे है इस टाइम, नहीं करदा, पढ़ाई करना चाहवे, के है के नहीं। और अगर जो तन्ने कोई पसंद करे, वो तेरे ते कुछ कह दे, प्रपोज कर दे, तो तेरा रिएक्शन क्या होगा? तो उसके मन की बात किते ना किते तो निकल के आ जाएगी। हाँ, मन माना मैं भी बात बात में उसने कुछ कह दूँ। और या ठीक सै। ठीक है भाभी। अर बावले बुद्धे, जल्दी कर ले इस बात ने। ठीक सै भाभी। पागल कहीं का। सुन, सुन, देख, मेरी बात सुन तू पूरी। तो के दिक्कत है? मतलब बार बार तेरा मेरा रास्ता रोकना। रास्ता कोनी रोकूं, आज जो मेरे मन में बात है ना, वो बात तन्ने कह ही दूंगा। और क्यों कहेगा? और क्यों मन्ने तेरी सुननी है? क्यों, मेरे मन की बात है। मैं देख कई दिन तै दबाए बैठा हूँ और 3 साल हो गए मन्ने इंतजार करदे ने। देख, तन्ने चाहे 10 साल हो गए हो और मन्ने तेरे तै उस दिन भी समझाई थी, मन्ने तेरे तै कोई बात नहीं करनी और मेरे तै तू दूर रह। के कह है? दूर रहूं तेरे तै? मैं दूर तेरे तै कोनी रह सकदा। अगर दूर रहना होंदा ना, तो ये 3 साल मैं इंतजार ना करदा तेरा। अच्छा, तो इसमें भी मेरी गलती है के तू मेरा इंतजार करे है? और क्यों करे है तू मेरा इंतजार? सुन, गलती तो मेरी है जो मैंने तेरे ते सच्चे दिल ते प्यार करा और जो तेरा इतने साल वेट करया, तेरा जवाब लेण ताईं। हाँ, तो नुए मान ले, गलती तेरी है, ठीक सै? और आगे तै आइंदा मन्ने टोक ना दिए इसे बात पर नहीं, क्याहें बात पे। तेरा मेरा कोई रिश्ता कोनी, काट मार ले इस बात के। सुन, फिर तन्ने कोनी करना के ब्याह मेरे ते? न्यू ना जावे ना, मेरी इस बात का जवाब दे के जा। के कही तन्ने? मेरे ते कोनी करे के ब्याह? ब्याह की बात? हाँ। इब या बीच में कित तै आगी? तू इतनी बड़ी उम्मीद लेके बैठा है? हाँ, इसे उम्मीद में तो मैं जी रहा हूँ अक तू हाँ का जवाब देगी, पर मन्ने नू नहीं बेरा था अक तू नू मना कर देगी। मेरी बात सुन, इस उम्मीद ने तू अड़े छोड़ दे, ठीक सै? या बात कदे सोचिए भी मतना कि मैं तेरे ते ब्याह करूंगी। अरे ठीक सै, अड़े आ रही हूँ, रहूँ हूँ, के अड़े बसूंगी मैं? आगी तेरे बात समझ? हाँ, समझ में तो आ गई मेरे, पर एक बात याद रखिए, कोई मैं पागल कोनी अक जो इतने साल तेरा इंतजार करया, तेरे हाँ का इंतजार करया, पर मन्ने या उम्मीद नहीं तेरे ते अक तू मना करेगी। पर एक बात याद रखिए, बाद में पछतावा बहुत होगी, क्योंकि हर पल, हर टाइम, हर वक्त, उठदे, सोंदे, खांदे, पींदे, हर टाइम मन्ने तेरी याद आवे है, मन्ने तू ही तू दिखे है। तो इसमें मैं क्या करूं? अरे मैं क्यों पछताऊंगी, नू बता ना। मैं एक बात तन्ने कान खोल के सुन ले या बात, ठीक है? जो तू तेरे मन में विचार चल रहे ना, इसमें तेरा ए खोट है, ठीक है? के तो बच ले इस चीज से, इतना ही कह सकूं हूँ, ठीक? और बात सुन, मन्ने भूल जाइए। निशु, के हो गया? उदास क्यों बैठी है? कुछ ना होया। किमे तो बात होई सै, चुप चुप बैठी तू, के बात होगी? भाभी, तन्ने के बताऊं, मखा ले मान ना जा, मान ना जा, पर इब तो कति सर के ऊपर तै पानी चला गया। के बात होगी? किसे ने किमे कह दी के तेरे ते? हाँ, कही है। किसने? वो नरेंद्र ना है के, वो फेट्या था मन्ने आज। ठीक सै, फिर नू क्यूकर हो रही? के कहता तन्ने वो? किमे कह दी तेरे ते उसने? भाभी, कही भी कोनी और बात भी इसी कह दी उसने। ये तो किमे कही भी होगी, साफ साफ ना बता सकती तू? साफ साफ या है, वो नू बोला कि तू मेरे ते ब्याह ना करे के। अच्छा, फिर तन्ने के कही? भाभी, तू किसी बात करे है, मैं उसते क्यों ब्याह करूंगी, नू बता दे ना एक बार। फिर भी बूझा था, आराम तै कह देती, जब ब्याह ना करना था तो। भाभी, मैंने दूसरी बार समझाई उसते। किस तै के समझा दिया? के बात सै बेटा? मौसा, कुछ ना हो। हैं? बतांदी कोनी। वो नरेंद्र मिला होगा इसने, बूझता होगा, ना तो इसने हाँ कही, ना इसने ना कही। नरेंद्र मिला होगा, के बूझे था वो? भाभी, तू किसी बात करे है? के बूझे था? मौसा, ब्याह की बूझे था, इब मैं क्यूकर हाँ करूँ उससे, बता। उसकी इतनी हिम्मत है, अक छोरी नै ब्याह की बूझे है। सुनो, एक काम कर लियो ना। के कर ल्यूं? उसने उरा बुला ले। उरे उसका माला ही गलवा दूंगी। हाँ ए माँ, बेटी। माँ, कोई बात ना। ना, बात क्या तो कोनी भाई। जमाना बदल रहा है, पूछ ली होगी, फेर उसने किमे कही तो, तेरे गेल बदतमीजी तो ना करी ना? अरे भाभी, मन्ने एक दिन पहला भी समझाया था कि इसा कुछ भी कोनी, तू मेरा रास्ता ना रोके, पर उसने फेर या गलती करी है। कोई बात कोनी बेटी, फेर उरे बुला लियो ना, माला गलवा देंगे। माँ, कहो तो तम सुथरी बात सो, फिर न्यू अचानक एकदम सारा काम क्यूकर होगा? डिम्पल, उसने कह दी तेरी दोस्त ने, वा के नाम उसका, रजनी? रजनी, हाँ। हाँ, तो कोई बात कोनी, बात करके ना अर बुला ले, कद आवे से, वो कहा करे, चट मंडा पटनी दाल, कर देंगे ब्याह। मौसी, किसी बात करो? बेटी, तू सोच ना करे, तेरी मौसी तेरे सेती से ना। अरे बेटी, तू भी टेंशन ले रही है। हाँ। हम बैठे हाँ, जो कुछ करना हमने करना है, तू चिंता ना करे क्याहें की भी। बिल्कुल सही करण लाग रहे हो मौसा। ठीक है माँ, मैं फोन कर दूँ फिर उस। हाँ बेटा, फोन कर दे। हाँ, तेरे चा चढ़ रहा है। हाँ, ठीक से। कद आज सांझ ने आ जाएगा, कद तड़के सवेरे। मौसा, थारा दिमाग चाल रहा है के? बेटी। बेटा, मेरा दिमाग कोनी चाल रहा, मैं जो करूंगा ना, गलत कोनी करूं, सोच समझ के करूंगा, तू चिंता ना करे। और स्याणी छोरी ने समझा तू। तेरे तो पहले खाण सीख्या था तेरा मौसा, बावली बेटी, तो छोटी सी से, सारे काम सही करेगा। इबे बेटी, तू बालक से, तने ज्ञान कोनी। हाँ। ठीक से। है ना, इस दुनियादारी ते क्यूकर निपट्या जा है और क्यूकर के व्यवहार करया जा है। ठीक से, बैठ जा आराम, गर्मी ना ठावे। ना, मैं गर्मी ना ठाऊं हूँ, मैं तो राजी हो कहूँ। ठीक है बेटी। बेटी तो ब्याहणी है से। और के? हाँ, सुथरी ढोल नगाड़े बजावांगे, डीजे बाजेगा। मौसी, मेरा कुछ पल्ला नहीं पड़ री थारी बात, जिसे तुम करना चाहो वो कर लो। हाँ, ठीक से, बस या ही बात सुनना चाहूँ थी बेटी तेरे मुंह ते। जा कर ले काम। उड़ै बैठी मैं पौड़ी पर। अरे, बुला ली बेटा। राम राम चाचा। राम राम भाई, राम राम। और ठीक ठाक? बस ठीक ठाक, तू तेरी सुना। बस ठीक सां, बस दया है आपकी। हाँ, दया तो मेरी है और दया तो न्यू कह ऊपरले की हो है। फिर किमे न्यू कहूँ था, ब्याहण मान हो गया है, गाभरू हो गया छोरा। हाँ, तो सबकी उम्र हो से, मेरी के न्यारी होई से। उम्र के हिसाब से ब्याह ब्यू भी करना पड़े, सारी चीज हैंडल करनी पड़े है। या बात भी ठीक है, टाइम पे ब्याह भी जरूरी है भाई। हाँ। क्यूकर खाण खातर रोटी जरूरी है, सारी ब्याह जरूरी है। हाँ। तो बेटा, मैं न्यू कहूँ था, ब्याह ब्यू वाली तो बात ठीक से, ब्याह तो हो जाएगा टाइम पे। फिर निशु ने बताई कोनी के फिर? निशु ने भी बताई है, निशु वाली। फिर न्यू कहूँ था, हाँ। निशु ने खुश रखेगा तू? हाँ, बिल्कुल खुश। किसी बात करण लाग रे चाचा, मैं न्यू कहूँ, इसके सिवा हमने कुछ कोनी चाहिए ना। कुछ भी कोनी चाहिए? हाँ, हाँ। इतना प्यार करे है? हाँ। वाह भाई वाह, प्यार करना तो कोई म्हारा नरेंद्र ते सीखे फिर, हैं? ना चाचा, वो तो बस ठीक। संजय! के रह गया था, के? किमे बात नहीं बेटा, काम की बात कहूँगा। अच्छा। न्यू कहूँ था, हाँ। सारी तैयारी कर राखी है ना? कती जमा। क्या हाल है? बस ठीक से भाई संजय, तेरी सुना दे। तो फिर डील क्या की है? बाट क्या ही देखे है? और के? हाल तो म्हारा तो ठीक से, पर तेरा तो कोनी रहण दे हम। अच्छा, किस ढाल बोलण लाग रहे हो? खामखा ठीक बोला है बेटा, यो। के मार दिया? चाचा! के मार दिया तूने? चाचा, मान ना कर तो। चाचा! ना कर। हाँ। के करण लाग रहा हूँ? बेटा, तेरा माला गलवाऊंगा, तेरा ब्याह नहीं करना। चल! मार इसने, दुश्मन बचना नहीं चाहिए। हाँ, परे हो जा। फालतू बात नहीं। मारो ना। मौसा, के करण लाग रहे हो? फालतू बात। निशु। मौसा, मौसा। मर जाएगा ये। छोड़ दो बेटे। संजय, संजय, इसका खून आड़े नहीं बहावेगा, गाल में ले खींच के। दुश्मन। जा, एक मिनट। धक्का मार। अरे, भीतर चली जा, ले जा इन्हें भीतर। मेरी वजह से। प्यार करेगा यो, मैं सिखाऊंगा इन्हें प्यार क्यूकर करया करे हैं। चलो भीतर। न्यू कर, इस छोरी ने भीतर ले जा। चले। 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 ओ कुत्ता। तेरा फोन करूँ। कुत्ता। नरेंद्र। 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 क्या कर रहा है तुमने इसके? सीधा मार दिया। के रो है, ले जा अपणा ठा के, नहीं जोहड़ में गेर इन्हें ठा के। ठीक सै? ए? नरेंद्र। प्यार करेगा यो। हट। के सोचे है? ले जा। ले जाओ। संजय, चल। नरेंद्र, अरे एक बार तो उठ के। उठ ले ना एक बार नरेंद्र। अरे एक बार मन्ने तू बड़ा भाई कहिए नरेंद्र।